का पैसा या बड़ी फर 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 आ गई सो। दन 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 दन। ये टमाटर के फोकला नहीं छत। ये मन बढ़िया बोल दे है तो एकदम कड़कड़ावत नोट है। ज्यादा मतलब जो ज्यादा से ज्यादा में खाना खाए एकदम कमजोर भी नहीं से, मतलब ब्लीडिंग लगा, तो एकर बर आयुर्वेदिक प्रोडक्ट लाए हवं, तो अभी खा के भाई मस्त दूध पिए के और दूध पिए के एक नंबर, मतलब एकदम मतलब ग्लूकोज पीने संगवारी हो, वैसे टाइप का एकदम टेस्टी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नए ब्लॉग वीडियो में। और आज देवारी के हराय तीसरा दिन और हमर गांव में होही मातर, मतलब गाय मन ला ना ऐसे गोल गोल घुमाथे, वो वाला तिहार। और भुवनेश्वरी है अभी बनावत हवे पनीर। अब अब्बड़ दिन हो संगवारी हो पनीर खाए, हमारे यहाँ दे ये उबाले तेला खा के मुझे अच्छा था नहीं। नहीं डाल दे। कौन धरे? धन ला कौन धरे जाने संगवारी हो, तो ये धन धरे। अभी मैं बनावत हूँ पनीर और सब्बे झन ला भाई दूज के गाड़ा गाड़ा बहुत बहुत बधाई हो। भाई दूज मतलब का? मतलब भाई मन के दूज होथे। हाँ। ये संगवारी हो, मतलब बहुत जाना नहीं काबर कि हमार मतलब इतनी बार ना हमार माना नहीं था, है ना, भाई दूज काला होथे, तो मोला पता नहीं संगवारी हो, तुम्हारा कमेंट पता होही तो कमेंट करके कमेंट सेक्शन में बिल्कुल बताहू कि भाई दूज के मतलब का होथे, मोला पता नहीं है संगवारी हो। तो अभी अब आज चाचा के बर्थडे। पनीर और ये उबाले हे भाई मटर ला, हरा मटर में अच्छा बनथे वो। और ये पनीर ला तलत हे, वो देख तो लाए धनी थे। तो पनीर संगवारी हो, ये दे, कैसे तलना है ला। और ये मस्त है संगवारी हो। ना कम तलथे, और मैं लाल लाल तले काबर कि मतलब थोड़ा और ये ना संगवारी हो, मतलब एकदम पेवर, मतलब वो का कहिथे, पेवर पनीर हराय इहे के, है ना, पड़ोसी के, मतलब हाँ, हाँ, पड़ोसी घर के, पड़ोसी की पर संगवारी हो। पड़ोसी घर के हराय तो पेवर हराय, और बड़ी मार्केट में लाबे तो सब पाउडर दूध के केमिकल वाला मिलथे। तो ये बढ़िया बने थे, ये भुवनेश्वरी जाना थे। अब थोड़ा मटर ला महूँ छील के देख लेथँव। आई? हाँ, चाचा बर्थडे का भाई दूज के, ये का बर्थडे। तुम ककर? अरे भाई से चार देते हैं, मैं दे रहे हैं बर्थडे बात। हाँ। भाई, भाई कितना? तो बना संगवारी हो पनीर। एकर ना कम तलबे ना त मोला भाई एकर फ्लेवर ह थोड़ा दूसरे ही लगथे। एकर सेती ज्यादा तल देथे। ज्यादा तल देथे। कहूँ तले लागे थे। तो देखावत का बता। मैं कहाँ खात हूँ, देखत तो। मटर ला चुरा चुरा। आगे बढ़त नहीं। जलत हे, ज्यादा नहीं है। तबे कतना जलत रहिस, उतुल भागत रहिस। ये लो छोटे छोटे कर देबे। मजाक नहीं, आधा आधा, बहुत बड़े बड़े लगे। काट दे भुवनेश्वरी है टमाटर ले मां। छीला तो। मिक्सी जार हमार खराब। बिगड़ गई है। बरी साग, बरी भर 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 आ गई तो। दन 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 दन। ये टमाटर के फोकला नहीं छत। और गुरना नहीं छा जाएगी, सही टमाटर गुरना नहीं छा जाएगी। नहीं रे विष्णु। का नहीं छा जाही? तो गुरना नहीं छा जाही। उसने कहिथे जी, मतलब पहली सियान उसने कहा, "तोर गुरना नहीं छा जाही बाबू," इसलिए। ठीक है, चला संगवारी, फटाफट तो भुवनेश्वरी बनावत हे वाला अभी। तब फिर खाबो, तब फिर मातर देखे ल जाबो। गाय मन ल अइसे गोल गोल घुमाथे, मातर कहिथे। हाँ, फेर आज घुमाथे समझ ले। तभी हमन खाबो, तब फिर जाबो। भुवनेश्वरी है पारत मेहंदी। हाँ? ये रंगोली गा आने ताने हो जाथे संगवारी हो, जीभ चटक जाथे। बढ़िया दिखत सुंदर। ये मन कस बढ़िया दिखत हे फूल मन दे मन। ये कस नोनी, अरे वो पहली हे पारत रहिसे ते काय के फरिया कस रहिथे। फरिया का? अरे निपोर चांदी पारत रहे पहली इसने ले लेके रेशम बरोबर। मेहंदी चिपका। नहीं। अरे काय काय बनावा सब। इसने धागा मिला है, हर रंग बिरंग के देख के गुट्ठी गुट्ठी। का कहिथे, झूमर उमर। हाँ, बनावा वो इसने रस्सी पतला पतला। हाँ, हाँ। इसने का कहिथे ला? झूमर बोलथे। नहीं, अरे, झूमर नहीं। धागा बोला, बोला। धागा, धागा टाइप। चाची बनावे वो रेशम का। ऊन वाला? हाँ, ऊन, ऊन का दिखा। बनाओ, बनाओ। तो मैं संगवारी हो बनावत हे वहाँ अभी बेट, ये दे। तो वहाँ 20 रुपया काली धरे संगवारी हो, ये दे। मूल दे हे बे। एकदम कड़कड़ावत नोट हे दे। काली फेंकत रहिस तो अब्बड़ पैसा। दे। हाँ। ये दे। हाँ। खौवा ला नो हे वो, बिना खौवा ला। नकली। बेट कुंदत हूँ, बेट सिरा गे संगवारी हो। ये दे। अब ये दे, बेट कुंदा गे दे। अब ये मला इसने कुंदत हे दे। फिर कुंदना हे बे। चला के, मशीन चला के। ये देखो कि बन गे संगवारी हो बेट। कुंदत में थक गए, तो मोला चाहिए मोर शरीर के ऊर्जा बर चाय। दे चाय दे तो। दे पियन दे भैया चाय तो थोड़ा एलर्जी बाढ़ी। एलर्जी। एलर्जी नहीं, एनर्जी। हाँ, हो, एनर्जी, एलर्जी। एलर्जी से मतलब। कैसे बा? दो दिन हो गया पानी नहीं पिया। पानी पिए? दो दिन हो गया, का हो गया? का हो गया? दवा नहीं पिया। काबर नहीं पिए? पीना चाहिए ना। टट्टी जावे। का दवा पीथे बता? का दवा पीथे? मल्टीविटामिन। हाँ। वही, वो का कहते हैं? मल्टीविटामिन। मल्टीविटामिन वाला दवा पीथे। कैसे ना आयुर्वेदिक ताकत आहे तो खाना भी बाढ़ी, है जी? अच्छा कम खाना खाते। पहले ये खाना वाना नहीं खाती संगवारी, वो ज़्यादा मतलब जोजियावत जोजियावत में खाना खाए, एकदम कमजोर भी रहिस हे, मतलब लीडिंग लड़ान। तो एकर बर आयुर्वेदिक प्रोडक्ट लाए हवं, तो अभी खात हे, मस्त दूध में पीना रहिथे, और दूध में पिए तो एकदम कैसे ओकर टेस्ट रहिथे? एक नंबर। एक नंबर, मतलब एकदम, मतलब गुल्फी उल्फी रहिथे ना संगवारी हो, वैसे टाइप के ओकर एकदम टेस्ट रहिथे। प्योर दूध में मस्त दूध ला गुनगुना गरम कर दे, गरम करे के बाद मस्त ओमा एक चम्मच डाल और पी और देख कर टेस्ट। तो लइका मन के मतलब और पीबे त नींद लागथे एकदम। पिए त मतलब नींद भी पूरा होई और जैसे दिमाग मतलब जाए, कई झन लइका मन जैसे पढ़ाई वढ़ाई करत त भुला जाथे ना, तो वो भी मतलब वो तो याद रही, है ना, वो खाना भी बढ़ी और मतलब शरीर भी आही। कैसे का? अब मोर बर चाय लाते। लाना जाना। भाई हो, मैं अभी मातर देखे बर आए हवन, अभी नाची। अउ एती बर मातर देखे बर आए दे भांचा मन। हे जे? इधर मैंने चला से गाना ददरिया। ए, डिगा, डिगा, वो, डिगा, डिगा, डिगा। लइका लग खेला वो, मिलती भाई, पीला। अभी हमन आए संगवारी, अभी चालू नहीं होए। का कहिथे? मातर कहिथे ना वो? चला, अभी नाचे चला, का कहिथे? मातर। अभी देखे बर आए हन, त अभी चालू नहीं हो संगवारी हो। अभी देखबो। कैसे हो? कैसे नाचो, ले बता। ए, ले नाच के दिखा। ले, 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 नाच, नाच, नाच। ए, ए, डिग डिगा, डिग डिगा हो, डिग डिगा, डिग डिगा। ले नाच। तो चला संगवारी, अभी तो चालू नहीं होए, है ना, तो अगला भाग में दिखाबो, काबर की वीडियो ज़्यादा लंबा होही संगवारी हो। एकर सेती मिलबो अगले वीडियो में, कैसे हमर गाँव मातर होथे, का होथे, कैसे होथे, कैसे नाचथे, कैसे घोलंडथे, कैसे खाथे पीथे, मतलब दूध अउ दही खाथे संगवारी हो। आज के दूध दही खाए, मतलब खीर अउ दूध, दूध दही तो मन खाथे, समझ गे होहा कोन खा लेला। तो चलो मिलथन अगले वीडियो में, तब तक इजाजत, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।